साथियों, राम राम, सत श्री अकाल, आदाब। छोटे बेटे बेटियां नै प्यार आशीर्वाद। साथियों, आज फिर एक नई बात के साथ। पहले भी मैंने बहुत समझाया है, जो ये म्हारे नशा करण आले हैं, सुक्के नशे करे हैं या शराब पीवे हैं, वो अपनी खुशहाल जिंदगी नै क्यूकर बर्बाद कर ले हैं, बसे बसाए घरां नै क्यूकर उजाड़ ले हैं खुद अपने हाथां। इसी ये बात एक और आज मेरे याद आगी, कई महीने पहले की है या बात। एक बेटी का फोन आ गया था, "दादा, मैं मरण पर मजबूर हो रही हूँ।" मखा, "बेटी, के बात हुई?" "मेरा आदमी शराब इतनी पीवा है कि म्हारा 2.5 किले थे, 1.5 बेच दिया, एक रह रहा है, और मन्ने भी पीटे है और बालकां ने भी पीटे है। म्हारा घर में कुछ नहीं छोड़ रखा, घर खाली कर रखा है।" उसने समझा देते, मखा, "बेटी, दारू वाले मान्या तो कोनी करदे, नशा करणिये हाँ भर लेंगे, लेकिन मानना नहीं, मन्ने क्यों दुखी करे है? तेरा तो गाम भी मेरे तै घणी दूर पड़े है, देख ले दादा, नहीं तो मैं तो मरूंगी।" मैं हो ली दुखी, सिर्फ इन बालकां की मारी न्यू दुख नै काट रही हूँ, अक ये बालक थोड़े ऊपर नै हो जाए और ये आपे नहाण खाण के हो जाए। इब ये बालक मेरे याणी हैं, ज्यां तै रुक रही हूँ। दादा, एक बार जा तू कोशिश कर दे के राव मान जा तो मेरा घर बस जाएगा, मेरी जिंदगी बच जाएगी, मेरे बालकां की बच जाएगी और मेरा घर उजड़ा नहीं गा। मैं लत्ते सीमू हूँ, एक भैंस राखू हूँ, दूध भी बेचू हूँ और सिमाई भी करूँ हूँ, जब अपना घर का खर्चा चला रही हूँ। उसने कोई खेती क्यारी तै कोई मतलब नहीं। एक किला रह रहा है, वो कदे टेम पर बूझे है ना तो खाली पड़ा रहे है। और उन मेरे पीसे नै भी मन्ने पीट के नै, खोस के नै, और उनकी भी शराब पी जाए है। ये भी आगे बालक बड्डे होंगे, स्कूल में जाएंगे, क्यूकर मैं उन्हें पढ़ाऊंगी, कित तै मैं उनकी ड्रेस ले आऊंगी जब यो हाल रखेगा तो। किला बेच लिया, मेरे शांति है, कुछ ना करो यो चाहे, लेकिन ये शराब छोड़ देना, मैं अपने बालकां नै फिर भी पाल लूंगी। मखा, "लाडो, तू तो हिम्मत आली है, मान ली मन्ने, और तेरी बहुत बढ़िया बात सै। ले, मैं आऊंगा तो देखूंगा समझा के, मान्या करदे नहीं है।" तो साथियों, मैं चला गया। उस दिन मैं उस साइड में एक और जगह पंचायत में जाना था, उड़े तै वा पंचायत खत्म हुए पाछे फिर मेरे बात याद आगी, मखा रै उस बेटी का फोन आया था और वो गाम आड़े तै 10 एक किलोमीटर है, वो मखा चाल। तो उड़े तै मैं चला गया मैं, वो गाम के अलावा जा लिया। जब मन्ने फोन करया, क्यों मन्ने नाम नूम ना बूझे थे उस दिन। मखा, "बेटी, मैं गाम में आ रहा हूँ, कित आणा है, क्यूकर सै?" बोला, "दादा, मैं बताऊँ, एक छोरा आ गया।" मखा रै बेटा, सुनिए एक बार, इनका घर बताइए मन्ने, देखिए बताओगी। मन्ने फोन उस ताईं दे दिया, उसने छोरे ताईं समझा दिया, वो छोरा ने मेरे आगे बता दी, "दादा, आड़े के न्यू चलिया जा, आगे जाके और 16 हाथ में बैठ दे, उनका घर है।" ठीक सै, मखा बेटा, चला गया मैं। पाए मन्ने बालक भी यानी बड़े सुथरे और बड़े खिलार बालक। दोनों भाई खेलण लाग रहे, उन्हें न्यू नहीं बेरा के थारी माँ की गेल के बीत रही है, थारा बाबू की गेल के बीत रही है। वो पिट्टे जी बेचारे डर के भाज जा या घरां लुक जा। बालक नै के बेरा हो है, बालक तो असली फरिश्ता होया करे है। तो बालक खेलण लाग रे, मखा, "बेटी, कित सै? अक मैं बुलवाऊं हूँ किसे पे, तेरा नाम ले तो आओ कोनी।" मैं उसका मामा का नाम लेकर ना इसने खंदाऊं किसे बालक ने, उसने एक पड़ोस में तै बालक बुलाया और उस ताईं कही, बोल्या, "रे तेरा काका पाओगा उड़े, अर एक बै उसने बुला लिया, न्यू कह्यो तेरा मामा आ रहा है। वो चला गया। घणा नशा में नहीं था, ठीक हिसाब में था। आ गया वो, आके देख्या, बोले, मेरा मामा कित सै? यो तो बूढ़ा है, वीडियो बनाने वाला प्रधान कलकल। फिर बोली, तू उसके कहे बिना के आवा था? फिर वो भी, दादा राम राम। मखा राम राम बेटा। ये शराबी घर क्यां नै तो फांसी तोड़े राख रहे, कोए बाहर का जागा ना, उसने न्यू दिखावेंगे अक भाई यो तो केरा कितना शरीफ सै, जो कि ये सासू बहू हो जाया करे ना आपस में, इतनी बोली कचोद मारे जाएंगे आपस में। और जब कोई दूसरा बाहर का आदमी आओगा तो इतनी शरीफ बन जाएंगी, अक भाई जाणो या तो कती गऊ है, या तो किमें लड़ ए नहीं सकती, या किसी ने किमें कह नहीं सकती। यो हिसाब इन शराबियां का होया करे है। तो मैं, बैठ जा बेटा, मखा बैठ गया वो। अर मखा तू क्यों अपना कुणबा नै उजाड़न लाग रहा है? परमात्मा ने तेरे की ढाल के दो छोरे दे रखे, अर तू अपना घर नै आप उजाड़न लाग रहा, तन्ने नाश कर लिया, तन्ने जमीन भी बेच ली, के करया उसका? बोले, दादा, या मेरी गेल सारी हाण रोला राखे है। मखा बता बेटी, क्यां का रोला राखे है? वा बोली, दादा, और कोई रोला नहीं, सिर्फ मैं या ए कहूँ, काम बेशक मत करे, खाली रह ले, सारा दिन ताशां खेल ले, लेकिन या शराब ना पिया कर। यो पी के आवा जब म्हारा रोला हो है। इस तै न्यारा। मखा भाई और कोई रोला? या गैर चलन चलदी हो, घरां गेरण में तन्ने किमे छोड़्या नहीं राख्या, या बताण लाग रही अपना कमा उसने भी तू पी जा इसका ना। ना, बोला, दादा, गैर चलन तो कोनी, ठीक सै। फेर मखा, जब तेरे ये हालात रहे ना, तो इन्हें गैर चलन भी चला देगा तू, ये अपनी जान भी खो सके, इस घर ने भी छोड़ सके। या मजबूर हो रही है, रोई है मेरे आगे, जब मैं आया हूँ। तो बोला, ठीक सै दादा, इब पाछा मैं नहीं पीऊंगा। फलाण सै, धकड़ सै, पेटा भर दिया करे हैं, मेरा भी पेटा भर दिया। अर भाई मैं दूसरे का उस पर के कर सकूं? आजकल तो अपने खुद के बालक काबू के नहीं रह रहे, इसा जमाना आ रहा है। भाई मैं तो समझा सकूं हूँ, किसे कने पीट सकता ना, किसे कने पकड़वा सकता ना, मैं समझा सकूं, यो अपना फर्ज मानू हूँ, समझाण में लाग रहा हूँ। तो छोरा ने हाँ भर ली, अर ठीक सै दादा, इब पाछा मैं नहीं पीऊंगा, मैं आज तो बंद कर दूंगा। आज ये मैंने एक आधा पी रखा है, वो भी ढीला हो लिया, इब मैं और नहीं पीऊंगा। मखा ठीक सै बेटा। आ गया मैं, इब और के कर सकूं था, समझाया मैंने, मखा बेटी ठीक सै, यो मान गया, इब नहीं पियोगा। बोली, दादा मेरा तसल्ली कोन्या, इसने कई बार कह ली। तो मखा बेटी और इसतै आगे मेरे धोरै बता के इलाज है, मैं तो समझा सकूं, समझा मैंने दिया। बोली, ठीक सै ले दादा, मान जाएगा तो बढ़िया है, म्हारा घर बस्या रहेगा, हमारे बालक पल जाएंगे, और नहीं तो मन्ने पता नहीं के कदम ठाणा पड़ जाएगा। मैं हो ली दुखी, ये बालक भी भूलने पड़ जाएंगे मन्ने, इतनी दुखी कर रखी हो। मखा ना बेटी, कोई ऐसा काम ना करिए, तेरे घर आल्यां का ही बट्टा लागेगा, तेरा ससुर का घर का ही बट्टा लागेगा, यो निकम्मा, कोई बात ना। बोली, ठीक सै दादा। तो साथियों, मैं तुमने एक बात बताऊं हूं, तुम अगर काम नहीं करते, कमचोरे हो, तो औरत बालकां ने पाल सके है। भतेरे जरिए है, खेत की जमीन थोड़ी है, उसमें भी अपनी भैंस राख लेगी। भी अब बेटी बताण लाग रही कि मैं लत्ते सीम्या करूँ हूँ, और भतेरे काम चाल रहे हमारे आजकल। को क्यां की दुकान कर ले है, को किमें कर ले, अपने बालकां ने पाल ले है। लेकिन जो तुम ये शराब पी कर न और उन्हें बेमतलब पीटो हो, उनका जीना हराम करो हो, उन्हें टेम पर नहाण खाण नहीं देते, और उनके बालकां ने उनके आगे पीटो और वो बेचारे रोवे हैं। और जब ये शराबी घरां बड़े तो बालक बेचारे लुक भी जा हैं, अक कदे बाबू आ गया पीटेगा। तो यो काम नहीं करना चाहिए। इब इसकी बताऊंगा मैं तुमने, उससे छोरे ने मेरा नंबर भी ले, उसने भी ले लिया था मेरा नंबर। अरे भाई, मखा, बोला, दादा मन्ने अपना नंबर दे दिया। मखा, तू के करेगा? अक बोला, मैं तन्ने एक महीना पाछे न्यू बताऊंगा, अक दादा, मन्नै कत्ती दारू छोड़ रखी। मैं कहा, बड़ी अच्छी बात बेटा, ले ले। ठीक हो गया, मैं आ गया। लेकिन महीना भी नहीं करया, 20 दिन लागे होंगे, 24-25 दिन हो गए होंगे। वो किते पी के आण लाग रहा था, गाम में तो झोटे भाजदे आगे भाई, गामां में जो दो तीन तीन झोटे हो, ये आपस में भिड़या करे हैं। वो झोटे का बठपेड़े में आकर उसका पां टूट गया। पां टूट गया तो बेरा पट्या, वा बहू आई। ये दारू वाले जो हो ना साथी हो शराबी, ये बराबर का कानी काट जाया करे, न्यू कहा करे हैं, अक मैं तो उस दिन उसकी गेल पीण में था ए कोनी, जबकि में कांड हो जाया करे है। और न्यू कहा करे, ये मेरा दूसरा भाई है, मेरा तीसरा भाई है, माँ के जाए बन जाया करे। कोई नहीं आया वो दारू वाला उसका साथी, वा एक और ने बुला के ल्याई। वा बेचारी एक उसमें थ्री व्हीलर में उसने लोटा के ने और शहर ले जाके उसका वो एक्सरे पे एक्सरे करवा के उसका प्लास्टर करवा के ल्याई। वो 5-4 दिन पाछे प्लास्टर हा करड़ा गया, थोड़ा घरां चालण का हो गया। उसते घेरो क्या जा था? तो उसने बोल्या, मेरी शराब ल्या ठेके पर ते। वा नाटगी, बोल्या, ना, मैं तो कती भी ना जा। ये फिर मन्ने उस बहू का नंबर आ रहा था ना मेरे धोरे, ये बात मन्ने उस बहू पर बूझी है, जब वो बहू भाज के जा ली। मैं कहा, बेटी, तू क्यूकर गई, के कारण होया? तो ये बहू ने बात बताई मेरे ताई। दादा, बोले, हमने पीटण लाग गया, मैं डरदी उड़े ठेके पे डिगर जांदी, ली आंदी उसकी दारू, शर्म आंदी मन्ने, ओला करके चली जांदी। पिछाण ले लोग कहूँ है भी, मजबूर थी, के करूं। वो लाठी रख्या करता जिसका सहारा चल रहा था, वो टांग टूटने के बाद भी मन्ने पीटे गया। एक दिन छोरा के वो लाठी सी मार दी, छोरा बेचारा घणी वार में सांस आया, उसने सांस भूल गया। उसके बीच में मेरी जो कारिंदा रहा करता वो ठेके पे, ठेकेदार का नौकर दारू बेचा करता, उसने भी पता लाग रहा था ये इसकी बहू है। दादा, मेरी आखर आ गई, मन्ने अपना धर्म तो डिगना पड़या। मेरी उसकी बात होगी, उसने मेरे आगे बताई, अक न्यू न्यू मेरे माँ बाबू हैं, शरीफ खानदान है, ब्याह मेरा होया नहीं है, 3 किले जमीन के भी हैं, और तू इन्हें गण ना छोड़, तू मेरी साथ चाल। बोला, दो चार बार तो मन्ने टाल करी, फिर बोला, जिस दिन उस छोरा के उसने लाठी मारी, सांस भूल्या, उस दिन मेरा मन भर गया। अक इसते भला तो इस घर ते लिकड़ जा, वो ही बढ़िया है। तो बोला दादा, वा बोली, बोला, दादा, मैं इसकी साथ आगी। और इब मेरा जी तो रह बाळकां ही धोरै, वो पापी तो बेशक पड़्या रहो, सारी हाण बाळकां धोरै मेरा जी रह है, लेकिन मैं उसने मजबूर कर दी खुद। जब वो मन्ने दारू लेण खुद खंदाण लाग गया ठेका पर, तो इस आखर कुछ नहीं रही। तो मैं न्यू बताऊं भाई राय, ये शराबी गिरते गिरते जो ये बेवड़े हो हैं, इतने गिर जाया करे, अपना घर ना खुद उजाड़्या करे हैं। वा बहू उस ठेकेदार का कारिंदा के साथ भाज गई। और फिर उस छोरे का फोन आ गया 3-4 दिन पाछे, उसने न्यू मानी के दिखाई, दादा, छोड़ झगड़ा करवा दे। हेलो दादा, मैं फलाना बोलूँ हूँ। मैं कहा, सुना भाई। बोला, वो तेरी बहुड़िया भाज गई। मैं कहा, भाज गई, क्यों भजाई है? ना, मन्ने तो कोन्या भजाई। मैं कहा, अरे बेशरम बेहुदा, उसका फोन आ लिया मेरे धोरै। अर तन्ने अपनी खुद की लुगाई, अपनी फेरां की गुनाहगार, और ठेके पे भेज दी शराब लेण खातर। और इसते के करेगा? और वो तन्ने दुख इतनी कर रखी, तन्ने यो हिसाब नहीं लाया अक भाई आजकल ये कितनी लुगाई भाजण लाग रही है, बाळकां ने छोड़ छोड़, बड़े बड़ां ने, पोते पोतियां ने छोड़ के भाजण लाग रही है। या भी अगर इसा कदम ठा गई तो तेरा के रहा होगा? तन्ने खुद भजाई है वा। वा बतावै थी दो ही रास्ते हैं, या घर छोड़्या जा या जिंदगी खोई जा। जिंदगी उसने प्यारी लागे थी, वा घर छोड़ गई। इब तू के करेगा? बाळक भूखे तिसाए रहते होंगे, तू रोटी पो सकता ना, और कुछ सकता ना, घरां तेरै नंगड़ कुछ भी कोनी, इन बाळकां की बेचारे क्यों सजा करी? धमकाया मन्नै वो आच्छा, और फिर तो रोण भी लाग गया। मैं कहा, भाई, मेरे धोरै भी कोई इलाज नहीं है, अपणे बाळकां नै पाळ ले बेशरम। इब एक काम कर ले, मैं कहा, वा न्यू कह दी, मेरा आज भी बाळकां में मन है। अगर तू किमे नेमा धर्मी करता हो, शराब नै छोड़ता हो, तो वा बहू शायद आ सकै है। दादा बोल्या, मैं कत्ती कर ल्यूंगा? बोल्या, मैं तंग आ लिया, 20-25 दिन हो गए, बाळक भूखे रोवैं हैं, मैं भूखा रहूं हूँ, कौण म्हारी बणावता, कौण खावता? क्योंकि ये दारू वाले, ये भाई पिए पाछे ये गलत सलत बोल्या अर पड़ोसियां तै बिगाड़ लिया, अरे भाईचारे तै बिगाड़ लिया, अरे माँ बापुआं तै बिगाड़ लिया करें। ये नहीं किसे तै भी बणा के राख्या करते। बोला, दादा, वा क्यूकर आ जा ना, तो मैं कत्ती दारू छोड़ दूंगा। मैं कहा, भाई, मैं नहीं ल्याऊं। साथियों, फिर भी मन्नै उन बाळकां का रहम आ गया, बेचारे छोटे छोटे थे, नंगड़ का मन्नै कोई नहीं था, बेशक मर गया होंदा। मन्नै उस बेटी तै फोन करया, मैं कहा, बेटी न्यू न्यू रोवै है, our new कहा, मैं नेम कर ल्यूंगा, मैं दारू नहीं पीऊंगा। अरे बोल्या, मन्नै छोड़ी नै भी 10 दिन हो गए हैं, अर ये बाळक भूखे रोवैं हैं, तिसाए रोवैं हैं। कोई न कोई एक आधा भला पड़ोसी बेशक नै कदे रोटी टुक्का दे दे है, मैं न्यू का न्यू पड़्या रहूं हूँ। मैं बणाण का ना, खाण का ना, ना किमे घरां। पड़ोसियां तै मेरी बणती कोनी, बाळकां नै तो वो दे दे हैं। न्यू मान्नै भाई, ये तो माखी ही न किए वो है। फिर मन्नै बेटी धोरै फोन करया, मैं कहा, बेटी न्यू न्यू कह है, एक चांस दे के देख ले, कोई बात ना। मैं कहा, खैर ठीक है, धर्म तो तेरा भ्रष्ट हो लिया, दीन भ्रष्ट हो लिया, लेकिन वा तेरी ममता है, वा तेरा खून है, वा तन्नै अपणा खून तै सींच राखे हैं, उन आगे लाडो संभाल ले तू, मान जा मखा मेरी। तो उस बहू नै मेरे ताईं फिर फोन करया, बोली, बोल्या, दादा तू न्यू ज्ञान करे, तू उस दिन उड़ै गाड़ी थाम रह्या था ना, उड़ै आ जा अर मैं आऊंगी, अर तू साथ चाल पड़िए, मैं चालूं कोनी, मेरै तसल्ली कोनी। मैं कहा, ठीक सै बेटी। तो वा अगले दिन मैं चल्या गया, वा आगी। उड़ै तै मन्नै वा अपणी गाड़ी में बैठा ली, बारणै आगे गाड़ी रोकी जाके। वो बाळक बेचारे भूखे तिसाए थे, वो खेलण लाग रहे थे। बाळक तो घणा भूखा हो जाए जब होया करे ना, बाळक नै तो खेलण तै मतलब होया करे है। गाड़ी थम दे अर वा उतरी अर बाळक एक भाज के नै दोनों पायां के लिपट के, माँ आगी, मम्मी आगी, मम्मी आगी। भाई मेरा भी काळजा पाट्या, मगर कसाई नै देख के जुल्म कर राख्या था रे। फिर मैं उसतै बतलाया, हाथ में जल ले लिया, बोल्या, दादा, म्हारी या श्याम जी की पूजा है, मैं इसका नेम करूं, मैं दारू हाथ नहीं लाऊंगा। मैं कहा, बेटी ठीक सै, तेरे धोरै फोन नंबर है, वा सै भाई दोनुआं धोरै, कोई सा गलत करै मन्नै बता दियो। अर इन बाळकां का कोई खोट कसूर नहीं है, इन बाळकां नै सजा ना द्यो बेचारां नै, इननै पाळो अर इननै संभाळो। तो बहू बेटी फेर न्यू बोली, दादा, इनकी मैं कति पूरी परवरिश करूंगी, इननै भूखे तिसाए नहीं रहण दूंगी, इननै मैं पढ़ाऊं लिखाऊं भी गी, सारे काम करूंगी। अगर यो इसा अपणी बात पे जचा रहेगा तो, दारू छोड़ देगा तो। मैं कहा, बेटी छोड़ देगा। तो साथियों, उस बहू बेटी का फोन आ जाया करै महीना 20 दिन में, न्यू कहती, दादा इब कति ठीक रहे है। उसका वो प्लस्तर भी कट गया, हांडण फिरण भी लाग गया, और वो म्हारा एक किल्ला रह रहा है, वो समझवा के उसनै बुआया भी है, खेती भी होण लाग गई। तो लाडलियो, मैं तमनै या बात समझाऊं, या बात मन्नै न्यू बताई थी अक आजकल ये घणे केस हो रहे हैं, मेरे धोरै बहुत बहू बेटियां के फोन आवैं हैं, अक दादा मैं इतनी दुखी कर राखी हूँ, म्हारी कमाई नै भी खा ज्या है, न्यू कर ज्या, न्यू कर ज्या है। अरे ना पिया करो इस जहर नै रे। अरे या बहुत बुरी बीमारी है, इस तै तो चोर नै भी बख्श देंगे। अक वा कोई बात ना, कर ली ससुरा भूखा तिसाया होगा, लेकिन दारू वाला नै कोई ना तो थारी बातां की तसल्ली मानेगा, ना कोई सच्चाई नै मानेगा, अर एक धेले की इज्जत नहीं रहंदी है। इसलिए मेरे लाडलियो, जो शराब नहीं पीण लाग गया हो तो इसके नजदीक जाइयो मत ना, और जो पीण लाग रहा है और अपणे बाळकां नै माटी में मिलाण की सोचै, ठोकरां में मिलाण की सोचो, छोड़ दियो। कोई ऐसी चीज नहीं है अक जिसनै इंसान नहीं छोड़ सकता हो। या 6 फुट की काया उस एक बिलात की बोतल के बस में हो जाए है, शर्म आणी चाहिए। इसलिए मैं आशा करूं हूं अक आज तै आप जो नहीं पींदे, मेरे बेटे वो संकल्प कर लेंगे कि मैं शराब नहीं पीऊंगा, और जो पीण लाग रहे हैं और अपणे बाळकां नै दुखी कर रहे हैं, वो भी मेरी बात मानने अर अपना बस्या बसाया घर ना उजाड़ लियो। नहीं तो देख, वा बेचारी संस्कारी बेटी अर उसने मजबूर होकर न अपना धर्म भ्रष्ट करके न अर उसका 15-20 दिन उस ठेकेदार के रह के आणा पड़या। तो साथियों, बताइयो, ये शराबियां की और के के वो होया करे हैं। अर भाई, ये जो बालकां का भविष्य है, उनका बारे में ये शराबी कद सोचण लागेंगे, क्यूकर सोचण लागेंगे? तो साथियों, कर दियो शेयर, ताकि हमारे समाज में या भी बीमारी आ रही है, लोग किमें मान ले, उनके कुणबे बसे रहे, उनके बालकां का भविष्य ठीक रहा रहे, अर किसे के छोटे छोटे बालक, नान्ही नान्ही मूरत ठोकरां में ना रले। मिलांगे अगली वीडियो में, तब तक के लिए अपने लिए जिए तो क्या जिए, तू जिए दिल जमाने के लिए।